प्रदीप हाँ तुलसी ସେଇଟା କ'ଣ ସେଇଟା ସେଇଟାର ତ ତୋ ପାଦର ଜୋତା ପାଦର ଜୋତା ନା ହଁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ତମେ ଯଦି ପାଦରେ ଭଲ ପାଅ ତାହେଲେ ଯାଅ ସେ ପାଦର ଜୋତା ଆଣି ମୋ ପାଦରେ ପିନ୍ଧାଅ ତୁଳସୀ ତାହେଲେ ମୁଁ ଜାଣିବି ତମେ ମୋତେ କେତେ ଭଲ ପାଅ ତୁଳସୀ ତମେ କ'ଣ କହୁଛ ଆରେ ପ୍ରେମରେ କଥା ଦେଇଛି ବୋଲି କ'ଣ ଏମିତି ସାମାନ୍ୟ ଛୋଟ କାମ ମୁଁ କରିବି ଆରେ ଏହା କ'ଣ ମୋ ପୁରୁଷ ପିଲାକୁ ଶୋଭା କରୁଛି ତୁଳସୀ ଏ କାମ ଯଦି ମୁଁ କରିବି ଏ ଲୋକ ମୋତେ କ'ଣ କହିବେ ତୁଳସୀ ଏ ଲୋକ ତ ମୋ ଉପରେ ହସିବେ ତୁଳସୀ ବା ବା ପ୍ରଦୀପ ବା ମାନିଗଲେ ତମ ଭଲ ପାଇବାକୁ ଏବେ ପ୍ରତିଜ୍ଞା କରି କହୁଥିଲା ତୁଳସୀ ତମେ ଯଦି ମୋ ପ୍ରେମକୁ ବୁଝିପାରିବନି ତାହେଲେ ମୁଁ ମରିଯିବି ତୁଳସୀ ତମେ ଯଦି ମୋ ପ୍ରେମକୁ ପାଦରେ ଆଣିଦେବ ତାହେଲେ ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବି ବୋଲିବନି ଏବେ କହିଲା ତମ ଭଲ ପାଇବା ସାମାନ୍ୟ କାମ ବୋଲି କହୁଛ ଇ ସାମାନ୍ୟ କାମ ତମ ଦ୍ୱାରା ହେଇପାରୁନି ଛି ଆରେ ତୁଳସୀ ତମେ ଥରେ ଟିକେ ଚିନ୍ତା କରିକି ଦେଖିଲ ପ୍ରେମରେ କଥା ଦେଇଛି ବୋଲି କ'ଣ ଏ ସାମାନ୍ୟ ଛୋଟ କାମ ମୁଁ କରିବି ଏ ତୁମ କରିବା ଅଛି କର ନହେଲେ ଏଠୁ ସିଧା ଚାଲି ଯା ବୁଝିଲା ବାହ ବାହ ତୁଳସୀ ବାହ ପ୍ରେମରେ ଏତେ ବଡ଼ ପରୀକ୍ଷା ଦେଇଗଲା ଯେ ଏ ପ୍ରଦୀପ କଲେ ମଧ୍ୟ ମଲା ଆଉ ନ କଲେ ମଧ୍ୟ ମଲା ହେଲେ କ'ଣ କରିବି ପ୍ରେମରେ କଥା ଯେତେବେଳେ ଦେଇଛି ଏହା ତ ମୁଁ କରିବାକୁ ବାଧ୍ୟ ନା ହେଲେ ହେଉ ପଛକେ ମୋତେ ମୋ ଆତ୍ମସମ୍ମାନକୁ ପଛରେ ପକାଇବାକୁ ପଡ଼ିଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ସେହି ମୋ ଆତ୍ମସମ୍ମାନକୁ ପଛରେ ପକାଇ এই সামান্য ছোট কাম করিবি আরে হ্যাঁ কেবল মো প্রেম পাই এই সামান্য ছোট কাম করিবি হ্যাঁ आज मु जानिगली এই সামান্য টিকে প্রেম পাই এমিতি অনেক ছোট কাম করিବାକୁ পড়ে আরে হ্যাঁ আজ মু ঠিক ভাবে বুঝি পারছি কাহিকি এ মনিষ এ টিকে প্রেম পাই কেতে উপরঠু কেতে তলକୁ খসি যায় হেলে কোন করিবি যেতেବେଳେ প্রেম করেছি ଏହା ତ ମୁଁ କରିବାକୁ ବାଧ୍ୟ ନା ହଁ ହଉ ଠିକ ଅଛି ତୁଳସୀ এই নিয় ତୁମ ପାଦର ଜୋତା এই নিয় ମୋ ପାଦରେ ପିନ୍ଧା ବୁଝିଲା ହଉ ବାବା ତେବେ ଠିକ ଅଛି ତୁମ ପାଦ ଟାଣ ମୁଁ ମୋ ନିଜ ହାତରେ ପିନ୍ଧେଇ ଦେବି ठीक अच्छे तुलसी पाद टाण हाँ तुलसी तुम्हें ना हाँ तुम प्रेम परीक्षा रे सफल हो जाइछा सत कहूच तुलसी हम चाहूची तुमको गोटे हाँ भल उपहार देवाक उपहार दब हाँ जानिछा हाँ से उपहार तुमको भारी भल लगे उपहार दब पुणी से उपहार मत भारी भल लगे हाँ अरे तुलसी से उपहार टी कौन लो ना ना मुझे तुमको जमा भी कहबिनी तुम्हें जदि तुम आखिर बंद करिबा हाँ ताली तुमको तुम उपहार देबी सामान्य
उपहार पाई मते मो आखि बंद करबा को पड़िबो हाँ देख तुम तुम आँखिटा बंद करबनी ताले मु तुमको तुम बाटे जमा भी देबिनी हेलो हम मानुची मु मो आखिटा बंद कर देबी हेले मो आखि बंद करला मात्र के तमे एठु चली जीवनी त ना ना मु कुआर भी जीविनी सत कहूछ हाँ तेबे ठीक अछि तुलसी एनिया मु मो आखिटा बंद कर देउछि मो पाखको आसा हां हेले उपहारटी शीघ्र शीघ्र दब ठीक अछि हां सतर दीदी भी आलो दियो ना जान जा हाँ तुमको ना ये उपहारटा भारी भल लगी आलो तुलसी सेमती कर शीघ्र शीघ्र देख लो उपहार देवी सतर दीदी भी आलो दियो ना सतर देवी दियो तुलसी देखना ता सतर देखना ना ताले रुहा मुदौची प्रदीप जा तुमको ना ये उपहारटा भारी भल लगी सतर तुलसी देवी आलो शीघ्र दियो ना ताले इंडिया तुम उपहार
हाँ तुलसी तमें ठीक कही मु बहुत बड़ा दोषटे कर तुलसी। हाँ मु बहुत बड़ा दोषटे कर मो दोष मु जड़े मंत्री पुआ तुलसी मु जड़े मंत्री पुआ हेले तमें गोटे कथा मन रख तुलसी जे पर्यंत प्रदीप दुनिया बंची रही से सदा सर्वदा आलोक तुम दुनिया को आलोकित कर। हाँ तुलसी मुझे तुम दुनिया अंधकार हवा देविनी आज मु कहूँ तुलसी बासरे चले प्रदीप तुलसी बासरे जले प्रदीप जले प्रदीप जले प्रदीप तुलसी बासरे जले प्रदीप तुलसी बासरे जले प्रदीप तुलसी बासरे जले प्रदीप तुलसी बासरे जले प्रदीप देखिला केमिति गप पुरी कहारा अभिशाप देखिला केमिति गप पुरी कहारा अभिशाप जालुची जड़ीबाजी जालुची जड़ीबाजी प्रेमरा दीप तुलसी बासरे जले प्रदीप तुलसी बासरे जले प्रदीप तुलसी बासरे जले प्रदीप तुलसी बासरे जले प्रदीप। तुम चलीगल हाँ तुम मत क्या कर चलीगल तुलसी अरे जाओ मु दुख करी तुलसी तमें गोटे कथा मन रख तमें जेपरी मत मो प्रकृत भल पाइबा बदल उपहार स्वरूप प्रेम जंत्रणा देकी चली जाइछ तमें दिने ना दिने यही प्रेम जंत्रणा भोग कर तमें कह तुलसी हाँ तमें कह किए से लिखिला तुलसी भाग्य मो भाग्य चलवा हेलो